पनुआ के लग गोठ आलम जतोई में सुबह जो ट्रैक्टर ट्रॉली तां किरी हिक औरत दिलशाद खातून जतोई फोत थी वई आहे। इन हवाले सां तफ़सील ॾेई रहियो आहे पनुआ के मां CNN न्यूज़ जो रिपोर्टर अयाज़ झंडीर। जी अयाज़, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी असांखे ॿुधायूं पिया त सुबुह धारे पनुआ किल बैजी थाणे जी हद ॻोठ आलम ख़ान जतोई में भरियल ट्रैक्टर ट्राली सां हादसे जे नतीजे में हिकु बुज़ुर्ग औरत दिलशाद खातून जतोई फौत थी वई आहे, जंहिं ट्रैक्टर ट्राली तां किरी त हुन थॾे ते ई दम ॾेई छॾियो ऐं उन सां गॾोगॾु ट्राली ते सुवार ॿ ॿारड़ा बेकरी जेके आहिनि उहे ज़ख़्मी थी पिया आहिनि ऐं ॿिए हादसे में मोटरसाइकिल सां पेश आयल हादसो थियो, जंहिंमें हिकु ॿारड़ी समेत शाहनवाज़ नाले हमराह ज़ख़्मी थी पिया आहिनि, जिन खे इलाज लाइ पनुआ किल इस्पताल में आंदो वियो आहे। महिरबानी अयाज़, वाक़े जे हवाले सां आगाह करण जे लाइ।